श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे फिर से मोर नवा ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, अभी बजत हे 9। त संगवारी हो, मैं ह काली मोर तबीयत खराब रहिस संगवारी हो, तब ब्लॉग नहीं बन पाइस, तब आज बनात हों संगवारी हो। काली सूजी दिस हे, दू सूजी संगवारी हो, आज ठीक लगत हे, त अभी बनात हों मैं ब्लॉग। मेरे पापा खात हे भात। त संगवारी हो, हमर हरे पत्ता गोभी अउ चना दाल। चलो खाथन गोल्डन मुर्गी। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। का साग खाए कथो? हाँ? का साग खाए? भात नहीं खाऊँ, उपास हों। उपास हे? का के उपास? छठी उपास। काकर छठी? हाँ? काकर छठी? एक के नित्या। नित्या भैया हे, देखो। आज हर छठी? काली। हाँ। काली तक उपास रही, रहो, नंदू। आज मत खाबे दिन भर, काली कोट कोट ले खाबे ना छठी में। एक झोरा में खाती। हाँ। बड़ी भरी। जय जोहार कर दे। जय जोहार। हाथ जोड़ के। जय जोहार। त संगवारी हो, देख सकते हो, बेबी आए हे हमर घर। ना बेबी, का नाम हे बता दे। संजना सलामी। वाह, हाथ दे दे। अरे कौन है? ये कौन है? लड़की का। रात के मकत है। चमकत हे ना? हाँ। त संगवारी हो, देख सकते हो, अभी आ रहे अमली खाए ला, अउ अमली एको ठन फरे नहीं हे। देखथन, वो एक आध ठन गिरे होही, एक ठन गिरे रही, ते खावत हे। एक आध ठन अउ गिरे होही ते। संगवारी हो, अभी गे रहेन बोइर बर, त खावत हे बोइर ला, देख सकते हो, वो भी नमक मिर्चा। बे पंको, आ तो, आ तो। बलात हे तोला। यही आ, दो मा। ओ हा। तब बलात रहिस हे, आ ना, घर में दिन भर खुसरे रहत, पागल टाइप के। हाँ? का काम करत हस? काट रहा था। हाँ? बस सेमी ला भी नहीं तोर, सांझ हो गए, काले। साग बा? ले जा टोर के आ जल्दी। अउ बलात रहिस हो तोरा। सुते हे। कैसे करा था? घर जाबे अभी? चाहते जाते चाहते। नहीं चाटे में ते गंदा हे तोर हाथ। कुकु ला धरे रहे नहीं। कुकु ला धरे रहे। धरे रहे। ए, बेबी रखो, बेबी रखो। थोड़ा नीचे रखो। नीचे रखे नहीं। चला। जा, धर, धर, धर के लान, जा। धर के लान ना, बेचान। इल माइन लान धर के। हाँ। आज हम बेंदरा देखे हैं। बेंदरा देखे? हाँ, अपने आप ला देख ले रहते दर्पण में। कहाँ पे? ताहन का बात करते? वो अपन अपन बोली, अपन शक्ति अनुसार 2500 दे दो। क्या सब्जी खा रहे हो? दाल भात, अंडा से चीला। अंडा चीला। त संगवारी हो, देख सकथो, रात हो गए हे अउ खाथे भात। त संगवारी हो, देख सकथो, रात हो गए हे अउ मैं खात हों ढान भात, दाल भात अउ अंडा चीला। संगवारी हो, मैं खात हों भात।